Shukriya, Mr. Chairman. Question number 97. Answer taken as read. Supplementary, please. Mr. Chairman, मैंने सवाल पूछा है इस्लामाबाद क्लब को ज़मीन की पैमाइश और लीज एग्रीमेंट। तो मुझे ये तो बताया गया है कि 352 एकड़ ज़मीन दी गई है, लेकिन शराइत क्या हैं, किस लीज यानी रेशो के ऊपर ये नहीं दी गई है। और फिर मैंने ये पूछा है कि इस्लामाबाद क्लब से मुत्तसिल 32 कनाल ज़मीन गैर कानूनी कब्ज़ा, तो उसकी तस्दीक की है कि 1990 से है और बग़ैर किसी पेमेंट के है, यानी ये इस सवाल में तस्दीक है। मिस्टर चेयरमैन, गंज क्लब के साथ 72 एकड़ है मुफ्त, इस्लामाबाद क्लब के साथ 352 एकड़ है, 1 रुपया फी एकड़, मुझे उन्होंने नहीं बताया लेकिन 1 रुपया फी एकड़ के हिसाब से। पाकिस्तान गॉल्फ फेडरेशन के पास 150 एकड़ है, 2.5 रुपये फी मुरब्बा यूनिट के हिसाब से। ये देखें, आज इस्लामाबाद में गरीबों के घर तबाह किए जा रहे हैं कि गैर कानूनी है, और ये बड़े बड़े क्लब जो हैं इन्होंने कीमती ज़मीन मुफ्त कब्जे में की है और 1990 से 30 साल से कब्जे में है। तो ये हमने पाकिस्तान को तो अशराफिया जमहूरिया पाकिस्तान बनाया है, 1% रिपब्लिक है। जी मुश्ताक, मिस्टर चेयरमैन, गरीबों के घर झुग्गियां वो तबाह कर रहे हैं। मुश्ताक साहब, क्वेश्चन क्या है? नो तकरीर प्लीज, क्वेश्चन कम टू द पॉइंट प्लीज। मुझे बताया जाए कि इस्लामाबाद क्लब को जो 352 एकड़ जमीन लीज पे दी गई है, ये फी एकड़ इसका किराया कितना है, नंबर 1। दूसरा ये कि 1990 से जो उनके साथ पार्किंग की जमीन है गैर कानूनी कब्जे, सीडीए ने ये अभी तक उनके साथ वागुजार क्यों नहीं किए? ओके जी, ऑनरेबल मिनिस्टर फॉर पार्लियामेंट्री अफेयर्स प्लीज। जनाब, इसका जवाब तो दे दिया गया है, और जो वजाहत की है वजारत दाखिला ने, उसमें उन्होंने कहा है कि जी जो बिल्डिंग कंट्रोल सेक्शन है, उन्होंने 24/2/2023 को इस्लामाबाद क्लब एडमिनिस्ट्रेशन को ये जो इंक्रोचमेंट्स हैं, वायलेशंस हैं, उसको ख़त्म करने के लिए लिखा है। और क्लब ने ये रिक्वेस्ट की है कि मुतादिद मामलात हैं शिफ्टिंग के, क्योंकि हाई लेवल गेस्ट और डिग्निटरीज़ जो है वो नॉर्मली इस्लामाबाद क्लब में तशरीफ़ लाते हैं, तो इसलिए ये जो है वो एक पोटेंशियल ख़तरा भी है। और क्लब ने जो है वो ये यकीन दहानी कराई है कि कोई पक्के स्ट्रक्चर जो हैं, परमानेंट स्ट्रक्चर, वो इरेक्ट नहीं किए जा रहे हैं। ये तो उनका जवाब है। लेकिन चेयरमैन साहब, मुझे ख़ुद ये मालूम करना है कि अगर गरीब के नेस्ला टावर हैं तो उसको तो हमारी अदलिया गिरा भी देती है और चीज़ें, उसका कोई मदावा नहीं होता। तो पाकिस्तान की जो अशराफिया है, उसका जो क्लब है, उसके लिए ये इतने अरसे से जो मामला चल रहा है, मैं ख़ुद उस पर मुतमईन नहीं हूँ। तो मैं जो वज़ीर आज़म साहब से भी मालूम करूँगा, और जो कैबिनेट के जो ये मेरे ख्याल में सुरंगी साहब कमेटी में भेज देते हैं ताकि डिस्कशन हो। बेहतर होगा कि वहाँ पर जी, रेफर टू स्टैंडिंग कमेटी कंसर्न। जी, थैंक यू। ऑनरेबल सेनेटर बहरामंद खान तंगी, बहरामंद खान तंगी तशरीफ नहीं लाए, आए हुए जी। जी, थैंक यू चेयरमैन साहब, क्वेश्चन नंबर 99। आंसर टेकन एज रेड। सप्लीमेंट्री तो होगा। चेयरमैन साहब, मैंने मिनिस्टर साहब से सवाल किया था कि वो कौन सी कंट्रीज़ है जहाँ पे डुअल नेशनलिटी के एग्रीमेंट्स हो चुके हैं पाकिस्तान की और उस कंट्रीज़ की। तो मुझे 21 कंट्रीज़ की लिस्ट दी हैं, लेकिन मेरा मिनिस्टर साहब से ज़िमनी सवाल है कि इसके अलावा क्या ऐसे ममालिक नहीं हैं जहाँ पे पाकिस्तानी वहाँ जाके उनको नेशनलिटी मिल चुकी है, या वो उन कंट्री से यहाँ आके पाकिस्तान ने उसको नेशनलिटी दी है? मेरी जो एक नॉलेज है, ऐसे मुल्क हैं कि वहाँ पर इस लिस्ट के अलावा भी पाकिस्तानियों को वहाँ नेशनलिटी मिल चुकी है। तो इस लिस्ट में उन कंट्रीज़ का नाम क्यों नहीं है? आपने एग्रीमेंट का पूछा है, उन्होंने एग्रीमेंट का बता दिया। जी मिनिस्टर साहब प्लीज। सर, नेशनलिटी ऑनरेबल मिनिस्टर फॉर पार्लियामेंट्री अफेयर्स। सर, जो सवाल उन्होंने पूछा था उसके जवाबात तो दे दिए गए हैं। 21 ममालिक की एक फहरिस्त है। इजाफी तौर पर जो मालूमात है वो ये है कि 2019 के बाद
وہ تمام بچے جو جرمنی میں پیدا ہوتے ہیں ان پاکستان جو کہ جرمن شہری ہیں یا نہیں ہیں ان کو جرمن شہریت مل جائے گی. باقی بہر احمد خان تنگی پلیز. جو ڈوئل سٹیزنشپ کے جن ممالک کے ساتھ ارینجمنٹس ہیں اس کی فہرست دے دی گئی ہے. کوئی اگر اضافی سوال ہے تو وہ دوبارہ پیش کریں. ایک فریش سوال ڈال دیں جی. تھینک یو جی. سینیٹر مشتاق صاحب سپلیمنٹری پلیز. تھینک یو. بہر احمد تنگی تنگا مکینا. تھینک یو جی. یہ بہت اچھا سوال ہے. میں یہ عرض کروں گا کہ اس وقت ساؤتھ افریقہ، میں آپ سے بھی گزشتہ 4-5 سال سے درخواست کر رہا ہوں، ساؤتھ افریقہ میں لاکھوں پاکستانی ہیں اور پوری افریقی کانٹیننٹ کے لیے ہمارا دروازہ کھل سکتا ہے. تو کیا حکومت یہ نہیں کر سکتی کہ ساؤتھ افریقہ کے پارلیمنٹ اور پاکستان کی پارلیمنٹ ریزولوشن پاس کریں اور دونوں کے درمیان بھی ایگریمنٹ ہو جائے دوہری شہریت کا، تاکہ جو ساؤتھ افریقہ نیلسن منڈیلا کی سرزمین اصولوں کی جو پرچم انہوں نے بلند رکھا ہے، خصوصاً اسرائیل کے خلاف غزہ کے لیے ہمیشہ سے بہت اچھا سٹینڈ رہا ہے، کشمیر کے حوالے سے بھی ان کا، تو کیا یہ نہیں ہو سکتا کہ پاکستان کی پارلیمنٹ اور ساؤتھ افریقہ کی پارلیمنٹ ایک قرارداد پاس کریں، دونوں حکومتیں پہلے دونوں ایگزیکٹو اس پہ کچھ کریں گے تو پارلیمنٹ میں آئے گا نا مشتاق صاحب، اور حکومت ایگریمنٹ کر لے تاکہ جو لاکھوں پاکستانی وہاں ہیں ان کو بھی سہولت مل جائے اور ہمارے روزگار کے دروازے ساؤتھ افریقہ کے لیے کھل جائے. آنریبل منسٹر فار پارلیمنٹری افیئرز. سینیٹر صاحب کی بڑی مناسب تجویز ہے، میں کابینہ کے سامنے رکھوں گا. تھینک یو. آنریبل سینیٹر دنیش کمار سپلیمنٹری پلیز. بہت بہت شکریہ جناب. یہ میرا منسٹر صاحب سے بھی ہے اور کسٹوڈین آف ہاؤس کے حصے سے آپ سے بھی. سر، جب یہ گورنمنٹ آف پاکستان نے ڈیول نیشنلٹی کے حوالے سے ایگریمنٹ کیے ہیں یہ تمام ممالک کے ساتھ، تو پھر یہ کیا وجہ ہے کہ ان ممالک کی جو ڈیول نیشنلٹی ہے ان پر الیکشن لڑنے پر قدغن ہے؟ تو یہ تو آپ کے قانون کے ساتھ بھی متصادم ہے سر، یہ تو بہت بڑا ظلم ہے. تو منسٹر صاحب اس چیز پر کیا آپ رسپانس دیں گے؟ کیا ہونا چاہیے؟ اور چیئرمین صاحب کیا ہم اس کے لیے کوئی لیجسلیشن لا سکتے ہیں؟ پہلے منسٹر صاحب کو سننے میں بتاتا ہوں. جی منسٹر صاحب. چیئرمین صاحب، جن لوگوں نے قانون سازی کرنی ہے وہ نگران وزیر سے پوچھ رہے ہیں کہ جی یہ قانون کیوں نہیں ہے، تو مجھے نہیں پتا کہ میں اس پر کیا کہوں. اگر آپ سمجھتے ہیں سینیٹر صاحب اس میں آپ لیجسلیشن لائیں نا، اس میں تھینک یو لے آئے نا.